वाह चलिए भैया हम गायक मुकेश दिराहा हीरो आप सब भोजपुरिया समाज के हम चरण छू के प्रणाम करते बस आशीर्वाद के चाहना बा। चलिए आज बहुते सौभाग्य के बात बा, खुशी के बात बा कि हमरा बाबा स्टूडियो जिनकर निर्माता रिकॉर्डिस्ट हमरा गार्जियन दिलीप बाबू वानी उनका सौजन से हमरा और हमरा बड़ भैया बानी के है जी सुजीत यादव जी इनकर लोग अखनी पहला प्रथम बार उनकरे बोली रहा आप सब सुननी है उनके से तो प्रणाम बाबू जी लड़का गा रहल बा सभा में कोनो प्रकार के त्रुटि होखता गावे में गलती होखता अपना घर के लड़का समझ के माफ करे कहल गइल बा कि जे लड़का सभा में बोलेला गलती ओकरे से होखेला मूर्ख इंसान तो चुपे रहेला जादी सब पैंटा बा का कहल जाओ अभी बड़ा अच्छा धुन मैंने सुननी है उनका से चलिए ढेर समय ना लेते हुए चलिए हमरा आज यह कार्यक्रम में साथ दे रहल बानी अपना सुर से अपना साज से हमरा नाल पर तबला पर राघोपुर क्षेत्र के सुपरस्टार सब लोग जानते नहीं हमरा भाई बानी महाशंकर हमरे छोट लड़का हो और हमरा ई गीत में बिंजू प्रसाद दे रहल बानी पांचू पंचम जी और हमरा किलाट पर जोना के बक्सर से चल के आइल बनी नामुद्दीन जी और चली हमरा जोड़ी पर संगत कर रहल बानी हमरा विपिन बिहारी जी मनोज उर्फ लंगर जय हो आज इनके आशीर्वाद एहे लोग के आज सहयोग से हम कुछ गावत नहीं कुछ बजा रहल बानी आप लोग सुन रहल बानी कहल गइल बा कि श्रोता भगवान होला आज के दुनिया में मान लिहल जाओ कि कलाकार के कमी नहीं है बाउल बोल के लोग हिट होता चलिए हमारा ओकरा से मतलब नहीं है आज बहुत ही अच्छा गीत अभी भाई से हमरा सुननी है माने कहता नहीं कि कहले पार्वती हसहंकर जी से माने कि जब पार्वती जब कहत रहनी है तो ओ जागुर पूर्णिया मार सुनत रहनी का महाराज का
ये का है अपने में रवा चिन्हा गए हैं माने रवा सुननी है सबसे पहले माने इंसान के जब गवनई गावे के रहे भक्ति से स्टार्ट करे तो सीधा शंकर भगवान के नाम लेते हैं क्या महाराज चली जाए सबसे पहले माई के दरबार में चली कि आज उनको देन बा कि बाबा शुरू में जो जयकार होता और इसरा गीत के लेखनी जन कोइले बनी हमरा बड़ भाई बनी जो ना कि सारा प्रोजेक्ट उनको कलम से रहेला और साथ में हमरा भाई जख्मी राकेश जी भी बनी जकर आज ले राघोपुर क्षेत्र में उनका कलम में कोनो जुड़ा नहीं खे चली सबसे पहले हम माई दरबार में चले के बाद देखो गायकी में बल और ताकत और बुद्धि या सुर इतना लागे तब संगीत का है सीखो भाई याद खत्म हो तनी ध्यान दी धरती पर दो इंसान के बहुत महत्व होला अपना माई एगो धरती माई एगो माई बाड़ी जौन जौवन जन्म देवेली आ एगो धरती बाड़ी वो अपना गोद में लेके लड़का के पारेली सबसे पहले यह माई के एगो जयकारा होखे के चाहिए बोलो दुर्गा मैया की जय हो व्यास ध्यान दी माई के नाम लिखबे न कइलो आ गाबे लगला कहले पार्वती शंकर जी से देखो जाय दी बेलूड़ा कहे के बा ओम जयंती मंगला काली ओम जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी ही दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते चलिए माई के गुहार हो गए बस नाम लेहनी है दरबार में चल गइल बा हाजिरी लग गइल बा चली रहुआ एगो बड़ा सुंदर भाव होइनी है जो ना कि पुराने के लइबा पर एगो शब्द लिखे गइनी है चली कोनो दिक्कत नहीं खे अच्छा लागल हो सबके ठीक लागल हो चली अब देखी लेटेस्ट में जो नया कहल जाला 2020 कहल जाला जो ना कि नया शब्द बा नया धुन बा एकरा के रहुआ देखी एक लेखनी के कइले बा के हो जेकर आज ले कलम के रफ्तार बाबूजी माली के 4G ना 10G के स्पीड में चलता हमरा बड़ भाई बानी शंकर बिहारी जी बानी जख्मी राकेश जी बानी उनकर देखी नया लेटेस्ट का हो सुने के बा बबुआ पाछू भैया ध्यान दे पाछू हो ही राजा जल्दी से आजा हरे घरे हो हिया बथिर नाही मन मोरा धरे हो भैया तनी मनी स्पीड कर दी जाओ 1 2 3 नहीं मन मोरा थारे हो
एजे तो सब कुछ बा, माने कि गीत गवनई में का हो, माने कि गवला गवला में इंसान झूमे के साथ। हाँ माने जब गावत नहीं रहुआ तो जकर दुखी मन बाप को खुश हो जाके रहे। हाँ और वो गावत नहीं कि जकर खुशी भी मन होके ओकर दुखी हो जाए। मैं जानता लोग के सुता दे। कहे के बात का किया गला को कोई ई तोहरा से शादी के जियो हा धइले रसता जवानी बर्बादी के तो आगो लागो कोइले तोहरा से शादी के धइले रसता जवानी बर्बादी के आगो लागो कोइले तोहरा से शादी के धइले रसता जवानी बर्बादी के पता जवानी बर्बादी के ध्यान दो आगो लागो पहले तोहरा से शादी के भइले पता जवानी बर्बादी के सखी सब बोले कैसा बाज तोहरा मारत बाज तू बेदहरत तनिको बुझे लाना दाना सखी सब बोले कैसा बाज तोहरा मारत बाज तू बेदहरत तनिको बुझे लाना दाना नाहिलरनी लड़ाई जाति के भइल रसता जापानी वाला पार्टी के नाहिलरनी लड़ाई जाति के भइल रसता जापानी वाला पार्टी के
नहीं बुझानी एहे ना हो एकरा से एहे ना ये पूछे तो ब्यास हो जाएगा। देखो कहे के बाद नहीं बुझानी अरे दादा रे दादा नहीं बुझनी नहीं बुझनी सवादा बुरा आदि के थोले रास्ता जाबानी बराबादी का नहीं बुझनी सवादा बुरा आदि के थोले रास्ता जाबानी बराबादी का हाय देखो बिहारी तोहरा आवे नहीं माया बिहिर मोहन यादव बोली तू बिहाया शंकर बिहारी तोहरा आवे नहीं माया ले जाई कहाँ हो ले जाई सामनवा लादी के झले रखता जापानी बराबा हादेगा ले जाई सामनवा लादी के झले रखता जापानी बराबा हादेगा चलिए बहुत ही सुंदर है। अब रवा देखें आके एकर जोड़ा लगा के जाए चलिए ठीक आए एगो चुटकुला कहनी है। अच्छा कह दी कहे में अलग की दो ना कहे एक इनकर तो शादी भइल नहीं चुटकुला का जवाब हो सुन ले इनकर शादी भइल नहीं एक बार अपना भाई बड़का भाई जो हुआ इनकर ससुराल में गई भैया का नाम कहा जी ना कहे गुस्सा जी अब ससुराल गई नहीं है घर में गई नहीं है देखो कि सास बारी सासू माँ प्रणाम खुश रहिए ना अब कहले कि दामाद जी बड़ा दिन के बाद नहीं है रबा बैठी ना खाना पीना होई नाश्तो होई अब बैठनी है और मान ली कि इनका हो गया जो बिया जमाना का हो टिकटॉक के जमाना हो अब टिकटॉक छोट पर जाके बनावती है अब कहले कि आई दादा अब तो केहू लोग घरे नहीं खी अब दामाद जी के हम बना के खियाई अब देखने कि घर में चूड़ा दही रखल बा हाँ और मान ली कि इनका सास जौन बारी इनका चूड़ा आ दही मना दिले कि दामाद जी खा हुड़ी बुखाइल हो खम हुड़ी अब हुड़ के इनका चीनी ना मिलल चीनी ना मिलल अब मान ली जाके अब छटपटाता ना आही दादा अब तो माने कि देखे ना दही चूड़ा दे दिया अब चीनी नहीं दिया अभी कैसे हिंचेंगे अब ई लगैले बुद्धि लगैले बुद्धि लगाने में एक बात कह देते
बुद्धि बड़ा लगावे हाँ बुद्धि लगैनी हाँ अब माने इनका सास पलंग के नीचे माने बैठल हो अच्छा अब माने कि टरंगवा से 2 हाथ आगे चिन्नी के माने माने अथी में रख के पेपर में लपेट के रखल बा हाँ अब कहतनी तो जानतनी माई निकाल दे माई जी अब रास्ता में हम आवत रहनी तो एगो सांप देखनी हम बड़का गो कने के दमाद सांप देखनी हां तो हाँ तो कितना गो रहल है कितना गो जानतनी हम है नु एहिजा से जो अच्छा चिमकिलिया बा पेपर बा उतना तो और तनी आही दादा हम तो इनका चिनियो ना दिहनी अब देनी अमार घोटता नहीं है देखी दिमाग माने लगा के चिनियो ले ले चली आई आ एगो नया देखा एक जोड़ा लगा के देखाई जय हो आई ब्याजी आई